तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला बता के बहुत खुशी होही मोला कि हमारा भुलक्कड़ पत्रकार टीम के तरफ से आज मोला प्रेम सिंह जी राजिम भाई मन के इंटरव्यू लेके मौका मिले हे। मोला इतना दुखी होत हे मैं। वैसे नहीं कहा है गुरुजी, दुख नहीं कहा है, सुख के बात है, खुशी की बात है। हाँ, बहुत ही खुशी की बात है कि आज मैं यहाँ बता नहीं सकूँ कि मैं यहाँ छोटे से चैनल मोर जो प्रेम सिंह जी राजिम के नाम से चलथे, अब नहीं सको कि भाई मन के मोला परीक्षा लेके मौका मिले हे। अच्छा नहीं कहेगा, इंटरव्यू कथे। हाँ, इंटरव्यू लेके मौका मिले हे। और मोर साथ में हवे मोर चेला, जेकर नाम है सिंघम। चेला नहीं कहे, असिस्टेंट कथे गा। चेला, हाँ, असिस्टेंट हवे मोर साथ में। और कैमरामैन तो खुद सामने में हवे, तो बाद में दिखा देबो हमन कैमरामैन ला, तो मन कौन हरे तेन ला। तो हमर, ठीक है संगवारी हो, लगे रहो हमर चैनल से। आप मन ला बहुत जल्द भाई मन के इंटरव्यू, हाँ, इंटरव्यू लेबो, तेन दिखाबो। संगवारी हो, हमन बहुत जल्द भाई के गांव पहुंचने वाला हन और हमार काम ला बहुत जल्दी हवा देने वाला हन। और फिर हवा नहीं कहेगा, गति प्रदान करथे। हाँ, गति प्रदान करबो और बहुत जल्दी भाई के मन के पास पहुंच जाबो हमन हा। और बहुत आप मन ला ओकर से भेंट होही और हूबहू दर्शन होही हमर चैनल के माध्यम से भाई मन के। तो हमन आधा रास्ता में पहुंच चुके हैं, बहुत जल्द पहुंचने वाला हन। जो एक ऐसे भाई से अभी हमन के मुलाकात हुई, जो भाई शुरू से खेती बाड़ी के काम करत करत अपन हुनर के जलवा भी दिखाइस हे और बहुत जल्दी दुनिया में वायरस हो गए एकदम। वायरस नहीं कहेगा, वायरल कथे ओला। हाँ, वायरल हो गए हे, जेकर से आप मन ला बहुत जल्दी मुलाकात कराबो हमन। तो ठीक, जुड़े रहो भुलक्कड़ पत्रकार टीम के चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रोकबे तो। रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। इधर हे। हाँ, इधर हे। गाँव तो इसने लगत हे ना। यही हरे। चल ना, बस्ती अंदर जाबो, तब पूछबो, तब बताही हमन ला। चल, कैसे? ठीक है, हाँ। चल तो चल। अच्छा, बड़े जान दिखत ना गाँव हा। हाँ। बने गाँव में रहते भाई। ए छोटू, ओ केवी छत्तीसगढ़िया कहते, तेकर घर कदे में रहाबे, जानतस का? तोला ओकर से का काम हे गा? हमन ना ओकर ना इंटरव्यू कथे गा ओला। इंटरव्यू ले बर आहन जी, ओकर इंटरव्यू ले बर आहन। अच्छा, आज केवी छत्तीसगढ़िया के मजा बताए के मौका मोला मिले हे। ओकर असन आदमी दुनिया में तुमन पाबेच नहीं करा। कब ऊपर चल दी जी? वो मरे नहीं है। हाँ। ओकर जैसी आदमी तो दुनिया में है ही नहीं है। हाँ, त ठीक। ओकर घर बस्ती अंदर हवय। अच्छा। रुको, रुको, हाँ। अभी मोर बात पूरा खतम नहीं होय। हाँ। ओकर बारे में पहले शुरू पूरा जान ला, ओकर बाद इंटरव्यू लहा। कैसे आदमी जी? वो एक नंबर के गुस्सैल आदमी है। कैसे? वो ओकर अगर काम नहीं हो ना, तो गुस्सा आ जाथे ओहा। हाँ। ऐसे में तो बढ़िया आदमी ओहा। अच्छा, अच्छा। त ओकर घर कदे में रहे जी? मेरे को फांस उठाओ ना डार्लिंग। ये साले टूरा फेर आ गे, वो दिन फिर भगाए रहे हैं, राम को कहाँ डंडा। बांस के बाड़ी में खतरा खिलाड़ी में डंडा पचरंगा में तोला पदाहूँ। रात में घर के तोर बिजली उड़ाहूँ मैं, आंगन में घुस के तोर कुकरा चुराहूँ, अतलंगी मचाहूँ मैं, रावण के भांचा हूँ, माटी के बेटा वो हड्डी के। हे, तुम कौन अच्छा? तुमन कोन आ जी? केवी छत्तीसगढ़िया के। यही ताव जी केवी छत्तीसगढ़िया। तुमन का चीज बाय हवा? हमन ओकर भुलक्कड़ पत्रकार टीम के तरफ से हम तुम्हें मारेंगे। मोला मारे बाय हो तुमन हा? अरे मारे बर नहीं कहा तो भैया, तोर इंटरव्यू ले बर आए। अच्छा, ठीक, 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 ठीक। अच्छा, त तेहा उही हरस का जी, प्रेम सिंह जी राजिम नाम है मेरा। राजिम वाला, जे ह नाना प्रकार के कॉमेडी बनाथे, खिलाड़ी था, डांसिंग वीडियो, ब्लॉग भी बनाथे। अउ अभी अभी जेला भी ना इंटरव्यू के लिए पत्रकारिता संघ में भी जोड़े हवय। हाँ, हाँ, वही हरस। हाँ, वही हरस, वही हरस। भैया, अच्छा लगिस भैया। त डरत काबर हस गा? भैया, हमन आन गांव में पूछेन तोर बारे में, तो एक झन अब्बड़ गुस्से वाला हरे कहि दिस। तो हम हमन उही डाहन डर गेन भैया। अरे नहीं रे भैया, वो लइका बदमाशी करथे एक झन का, तेना वो जना पकड़ के वो करथे, तेकर नाम सुना ना, फिर कोन लइकी मेर आके भड़का भड़का के दौड़ात रहे हमन। अब कुछ ना, पुराने समाज में डंडा ल देख के। हमन एकदम डर गे रहेन भैया, गुस्सा वाला पुलिस तो भैया। लेकिन आप मन तो भैया बहुत ही महान आदमी हो लगथे। ले चल ठीक भैया, इंटरव्यू ले आए है ना? हाँ। चल, चल, इंटरव्यू ले आए। नहीं लगे भैया, अब तोर का इंटरव्यू लेबो भैया, ये तो हमरे बारे में पूरा बता देते हैं। पूरा हम तो सोचे नहीं रहे कि केवी छत्तीसगढ़िया जो अपन खुद के तारीफ कम, दूसरा के तारीफ ज्यादा करथे अउ सुनथे, तोर जैसे महान व्यक्ति दुनिया में अउ कौन हो सकथे? सही बात। अरे भैया, महान व्यक्ति तो आप महाराज ला हम बहुत पहली से जानत हवन। आप वही कहिथे नहीं का, दिया तले अंधेरा, अपन आप ला खुद नहीं पहचान सके आदमी हा। वो प्रकार के व्यक्तित्व के धनी आप मन हरा। हमन तो बस भैया ऐसे ही हैं। भैया, आप मन से मिलके मोला बहुत अच्छा लगिस हे। इंटरव्यू क्या, पूरा इंटरव्यू ही हो गया आपके बारे में। हम तो अब ऐसने लिख देबो। तो संगवारी हो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। आज हमार प्रेम सीजी राजिम भैया हा, सीजी कॉमेडियन राजिम से आए हुए हवय मोर इंटरव्यू लेवा, अच्छा लगिस और वीडियो कॉमेडी के लिए बनाए रहेन एला, अच्छा लगे होही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू जल्दी जल्दी और वीडियो ला तो भाई जगह जगह शेयर कर दू, भुलाना अच्छी नहीं है आप मन। तो बिल्कुल संगवारी हो, हमर चैनल में लगे रहो और देखते रहो, साथ शेयर करे बर झन भुलाओ। मिलथन अउ नया वीडियो में बहुत जल्दी, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।